खन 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 बइला के घुंघरू बाजे रे। ये गाना मोला सबसे अच्छा लगथे। अउ सेकंड में हे, चिरैया ला के गोटी मारेंव भाजी फूल, तोरे चढ़ती जवानी के दिन हो, चिरैया ला के गोटी मारेंव। पहली गाना हमर कांदी रे लुवे कड़क बोजा रहिस हे, जेमे मैं रहेंव। सर, आप मन के शादी लव मैरिज होय हे क्या अरेंज मैरिज? नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हे गुजरे दौर के जाने माने एल्बम स्टार हरीश वट्टी जी। आज ओखर संग गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में। और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, हरीश वट्टी जी के जो एक दौर रहिस हे छत्तीसगढ़ी एल्बम जगत में, गीत के मैं चर्चा करहूँ, गीत का यदि बात करहूँ तो अनेकों गीत हे, जैसे कांदी रे लुवे कड़क बोजा, सावन महीना घटा घनघोर, चिरैया ला के गोटी मारव, खन खन बइला के घुंघरू बाजे, ऐसे अनेकों गीत हे छत्तीसगढ़ी के, जेमे मन ह काम करे हे। तो आज उखर सन हमन ह गोठ बात करबो अउ जानबो एखर बारे में, एमन कैसे जो है कला जगत के शुरुआत करिस हे, एखर मन कैसे होइस हे, अभी रहना कहाँ होथे, सब कुछ ला विस्तार से जानबो संगवारी हो। आप मन कमेंट भी करत रहे हो। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात के सिलसिला शुरू करथन हरीश वट्टी जी से। सर, सबले पहले तो आप मन के हमर चैनल बहुत बहुत स्वागत है, जय जोहार है। जय जोहार आप मन ला, आप सब मन ला बहुत बहुत धन्यवाद कि अतका समय बाद आप मन मोला याद करे हो एकर बर। सर, लंबा समय से आप मन ला हमन ह छत्तीसगढ़ी गीत मन में देखत आत हन। सबले पहले आप मन ह थोड़ा अपन बताहू अपन बारे में कि आप मन के जन्म कब के हरे, कहाँ के जन्म हे, शिक्षा कहाँ तक होय हे? मोर एजुकेशन तो छत्तीसगढ़ के ही हे, अउ मोर जतना भी मैं करे हूँ, छत्तीसगढ़ भूमि में ही करे हूँ। जन्म मोर भोपाल के हे, वैसे मैं नागपुर से बिलोंग करता हूँ। मोर मदर टंग जो है, मोर लैंग्वेज जो है, वो मराठी है, और मोर जन्म भोपाल के है, और मोर एजुकेशन, सारा पढ़ाई लिखाई इहींच होय हे। छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में। कहाँ तक पढ़े हो सर आप मन ह? मैंने दुर्गा कॉलेज से मोर एमए मैं करे हूँ। ओखर बाद मैंने इंदिरा कला संगीत महाविद्यालय खैरागढ़ से कथक के डिग्री ले हूँ और अभी लोक संगीत के भी करत हूँ और मोर पीएचडी के वर्क चलत है अभी। जी। सर, शुरुआत कैसे टाइप के होइस आप मन के छत्तीसगढ़ी जैसे गीत में आप मन काम करे शुरू करे हो, तो कौन सा वो सन रहिस हे, काखर माध्यम से ये जो है इंडस्ट्री में आप मन आए हो, कौन से पहला गीत रहिस हे, थोड़ा अच्छा से विस्तार से अपन बताओ सर। बिल्कुल। मैं जब स्कूल, क्लास 12th करे हूँ, 12वीं पढ़त रहे हूँ, तब प्रेम चंद्राकर भैया हमर फैमिलियर रहे मेंबर, तो ओमन आए रहिस, वो मोला बोलिस कि हरीश, हमला कुछ काम करना है, छत्तीसगढ़ी बहुत अकन गाना है। तो ओमन ला अच्छा लगिस मोर डांस, देखे होही कभू। तो फिर पहली गाना हमर कांदी रे लुवे कड़क बोजा रहिस हे, जेमे मैं रहे हूँ, सरिता साहू, वो भी अच्छा कलाकार रहिस हे अपन जमाना के, अभी भी हे, करथे। तो पहली वही गाना मोर रहिस हे, कांदी रे लुवे कड़क बोजा। तो ये गाना हमन करे हन पाटन में, दिन भर हमर सबेरे से जो लगे रहिस हे और शाम तक में पहली बार मोला कैमरा के एक्सपीरियंस बहुत अच्छा रहिस हे प्रेम भैया के साथ में। सुपरहिट गीत रहिस सर, आज भी ये सुनो तो दिल के एकदम करीब रहथे वो। बिल्कुल, बिल्कुल। वो गाना ऐसे है कि जनमानस के गाना है ये, कि किसान भाई मन जो खेत में काम करथे अउ थोड़ा सुस्ताए के बाद जो गाना गाथे, अपन संगवारी ला देखथे, वैसने एक ये है। जी, पारंपरिक। पारंपरिक। जी, जी। कौन से सन के बात रहिस होही सर, है? ये है, 96-97 के बात है। वही समय आप 12वीं करके निकले? हाँ, 12वीं करके मैं निकले रहे हूँ एकदम। जी, जी। तो अभी भी आप देखो ना, तो समझ में आ जाए कि एकदम लड़कपन लइका जैसे रहिथे ना, अब शायद वही में मोर पहचान बने हे, मसा के कारण लोग जानथे हैं आज भी। हाँ, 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 हाँ। मसा वाला हीरो इसे कहते हैं। हाँ, अउ मसा अतका फेमस होय रहिस हे कि वो जमाना के जतका स्टेज के आर्टिस्ट मन रहिस हे, जेन मन मोर गाना करत रहिस हे स्टेज में, वहू मसा लगा के गाना करे। अच्छा। इसने मोला, हाँ, पता चलिस, मैं देखे भी हूँ। जी। जी, जी। बचपन में आप मन के स्वभाव कैसे रहिस, बचपन कैसे बीते हे सर, थोड़ा वो बताओ। हाँ, जैसे मोर तो मम्मी पापा जेन हे, पापा मोर गवर्नमेंट जॉब में रहिस हे, हमन पांच बहिनी में एक झन भाई। तो मोर घर के जो माहौल है वो एकदम कलाकार रहिस हे, ने दीदी मन गाना गाए, तो बड़े दीदी मोर रहिस हे, वो सुमन नाम रहिस हे ओकर, वो डांस करे। तो मैं सीखे हूँ ओकरो से। तो धीरे धीरे, धीरे धीरे फिर मोर इंटरेस्ट बढ़ते गिस हे। और क्लासिकल डांस में मोर ज़्यादा रहिस हे, फिर फोक में भी मैं करे हूँ। इसने करके मोर शिक्षा फिर आगे होइस हे। जी, और बचपन में का खेलकूद आप मन ला पसंद रहिस सर? खेलकूद तो सारा जइसने खेलथे वइसने, पर मोर एक पेंटिंग करे के मुझे बहुत शौक है मोला, तो वो आज भी मैं करता हूँ। गाना के तो शौक है ही, डांस के तो रहिस हे, अभी भी वो मोर प्रोफेशन बन गए है। जी। हाँ जी। कांदी रेलवे कड़क बोझा, ओखर बाद लगातार आप मन अलग-अलग गीत मन में, बहुत अकन गीत सुपर डुपर हिट हे, जो आज भी लोगन मन के बीच में दिल में बसे हे और दिल में राज करथो आप मन ह बहुत कहीं ना कहीं। जी। ओखर बाद कैसे फिर आप मन ला फिर और आगे काम मिलत गिस, कैसे और होत गिस, ओला थोड़ा बताओ सर। हाँ, तो जैसे सबसे पहले तो हमर अपना अंचल शुरुआत होइस हे आज अपना अंचल में। तो ओ समय के जो माहौल रहिस हे ऐसे कि आए दिन हमर पास बोरा बोरा भर के चिट्ठी आत रहिस हे छत्तीसगढ़ से कि आपके इसने गाना है, हम बहुत पसंद है, बहुत अच्छा करथा हो, ऐसे करो, सुझाव देत रहिस हे, अपन शुभकामनाएं देत रहिस हे, पूरा यानी जतका है बहुत। धीरे धीरे, धीरे धीरे मोला तो अतका काम, जैसे महीना में मुझे 8 से 10 मैं एल्बम सॉन्ग, एक दिन में दो, एक दिन में चार, इसने भी हो गए। फिर लेकिन दौर जो है वो तो बदलते रहिथे ना धीरे धीरे। अब के समय के जो है, अभी भी लोग काम करते हैं, बट थोड़ा सा ओमे का है, जो कल्चर है वो चेंज हो गए हैं। पाश्चात्य जो संगीत है, पाश्चात्य जो, वो हावी हो गए हैं। तो हमन मन जो करे रहेन वो तो एक अलग ही है, ओखर तो कोई वो ही तोड़ ही नहीं है। जैसे मिथिलेश भैया हैं, कुलेश्वर भैया हैं, ममता दीदी हैं, ए मन के जो गाना रहिस हे आज कहाँ वइसने, है ना? तो जैसे मैं चिरैया ला के गोटी मारे हूँ, तो मोर बहुत फेवरेट है और लकली वो गाना मोला मिल गे करे बर, तो मैं तो अपने आप, अपन ला बहुत लकी मानता हूँ, बहुत, I am very lucky। हाँ। सर, जैसे कोई आप मन के, मतलब आप पास ऑफर आतिस गाना, एदे गाना में करना है ऐसे करके, तो कैसे टाइप के आप मन सिलेक्शन करते हो? कोई गाना वाला, मतलब गाना पहले सुन लेते हो, समझ लेते हो, तभी गाना में मतलब आप मन वहाँ काम करते हो कि कोई भी जैसे मिलत ते में कर लो? नहीं, नहीं, इसने तो मैं कभी नहीं करे हूँ कि कोई भी आता, "आ भाई, तोरो कर ले, आ भाई, तोरो," इसने वाला नहीं है। तो पहले मैं देखत रहूँ कि कौन भाई, कौन कलाकार है, कौन गावत है। ऑडियो तो मैं सबसे पहले बोलत रहूँ कि भाई, अपना ऑडियो भेज दीजिए, तो मैं सुनूँ, उसके बाद मैं सेलेक्ट करूँगा। तो मैं वैसने करूँ, ऑडियो ला सुन के फिर कौन कलाकार गावत, साथ में कौन कलाकार करत है मोर काम, ये डिपेंड करथे, है ना? अब मोर कैरेक्टर में तो सूट होना चाहिए, तभी तो बात है फिर। तालमेल भी तालमेल जमना चाहिए। जमना चाहिए। हाँ, हाँ। आप मन हा कोन ला इसे, मतलब, बचपन में आप मन कोन ला देखा हो या सुना हो, कोई कलाकार, हमर छत्तीसगढ़ के बात करें या फिर अन्य प्रदेश का? इसने तो मोर तो कोई ऐसने नहीं कि मैं कोन ला देख के, हाँ भाई, इसने करत है। तो वो जमाना में तो कोई आर्टिस्ट रहिस नहीं ना, एल्बम के तो कोनो नहीं रहिस हे। तो जे हमर डायरेक्टर कहे कि भाई इसने करना है, या प्रेम भैया, वो हमर आइडल है। वो मन बोलिस हे कि हाँ हरीश, यहाँ से घूम के जाना है, ये पेड़ के पास खड़ा, इसने देखना है, बस ओतका ल जान लो। वही हमर मन, वो एजुकेशन के एक वो रहिस हे हमर। पहली बार आप कैमरा फेस करे हो तो मन में कोई डर ऐसे कुछ रहिस हे, कैसे टाइप के वो पहला जो शूटिंग रहिस हे, थोड़ा अनुभव बताओ सर आप। हाँ, हाँ, हाँ। तो पहली बार जैसे हमन करे हन, तो थोड़ा एक दो बार पहली थोड़ा सा हिचकिचाहट होइस हे कि भाई कैसे हमर आवत हे, कैसे हमन दिखत हन, कैसे हमर पहनावा है। पहली बार धोती पहने हन भाई, है ना? तो थोड़ा अनकंफर्टेबल भी होत रहिस हे। फिर बार बार रिटेक होना है, बार बार वही चीज़ ला करना है, तो थोड़ा सा हिचकिचाहट होत रहिस हे। बाकी तो फिर भैया के साथ अतका स्मूथली काम चलिस हे हमर। फिर हमर साथ में जो सरिता दीदी रहिस हे, तो वो बहुत अच्छा आर्टिस्ट है। तो जो कॉम्बिनेशन बन के आए, आप अगर आज भी वो गाना देखो यूट्यूब में है, तो आप मन ला लगही बहुत अच्छा गीत है वो। जी। हाँ, और सच में हमन खेत के पानी ल पिए हन, मछली पकड़े हन वहाँ पे, और दिन भर बैठ के सब काम करे हन, बहुत मजा आइस एकदम। कांदी रे, सावन महीना घटा घनघोर में खंती कोड़ई पूरा थे। हाँ, सारा, खंती कोड़ई। एकदम रियल में हमन करेन, अइसने कि भाई, हाँ, एक्शन कर ले नहीं, प्रॉपर करके खंती ल खोद खोद के पूरा पानी निकाले हन, बोरिंग के पानी ल पिए हन, तो बहुत अच्छा। बेर खाए हन तोड़ तोड़ के, अउ जितना बहुत, बहुत अच्छा, यानी वो समय के बात ही निराला रहिस हे एकदम। हाँ, हाँ। मिस करथो नहीं सर? बहुत ज्यादा मिस करथों, पर अब समय का है, चेंज होथे तो घर, परिवार और आगे के बारे में सोच के भी थोड़ा सा फिर एक अपन स्वाद के बात होथे ना, एक अपन इंटरेस्ट के बात होथे, तो अब उतना फिर वो नहीं लगथे मोला कि हाँ, अभी भी आथे, फोन आथे कई लोगों के कि भाई आप खाली हैं क्या, पर समय थोड़ा सा है। जी। जी। आप मन तो एल्बम में काम करत रहे हो, ओकर बाद जैसे हम बात करबो, कोई ऐसे लोक कला मंच से आप मन जुड़े हो, स्टेज प्रोग्राम दे हो कि नहीं सर आप मन? स्टेज प्रोग्राम तो मैं कभी नहीं करे हूँ लोक संगीत के। एक आध बार जैसे ममता दीदी के जो हैं प्रोग्राम होए रहिस हे आकाशवाणी वाले, ओमे करे हन। बाकी मैं मोर क्लासिकल के भी चलथे, तो क्लासिकल के मैं तो ऑल ओवर इंडिया में अपन कथक के मैं परफॉर्मेंस कर चुके हूँ। और लोक संगीत के ज़्यादा नहीं करे हूँ, एल्बम बस। तो छत्तीसगढ़ में लोक कला मंच वाला मन आप मन ला ऑफर करे कि नहीं सर? नहीं, देखिए, बहुत लोग जो हैं, बहुत सारे, जतका हैं, जैसे स्टेज शोज होथे एक्टर के, तो बुलाथे, "भाई, आप आइए, आपका सम्मान करेंगे।" तो करे भी हैं, मैं गे भी रहे हूँ दो तीन बार, फिर ज़्यादा ठीक है, वो ऐसे प्रोग्राम दे वाला? नहीं, नहीं, प्रोग्राम में नहीं, सम्मान मिलिस हे तो सम्मान में गे हूँ मैं, प्रोग्राम में नहीं गे हूँ। अच्छा जी। हाँ, हाँ। कतेकन एल्बम होही सर आप मन के, जैसे बात करबो टोटल अभी तो? हाँ, टोटल जैसे मोर है अभी 300-350 एल्बम तो मोला याद है, मैं लिख के रखे भी रहे हूँ, तो 350 एल्बम तो मैं करेच हूँ एकदम। 350 में यदि हमन ह टॉप 5 के जिक्र करबो, तो कौन ला आप मन टॉप 5 में रखो, कौन ला? टॉप 5 में सबसे पहली तो मैं, मोर एक गाना है, खन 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 बैला के घुंघरू बाजे रे, ये गाना मोला सबसे अच्छा लगथे। अउ सेकंड में है, चिरैया ला के गोटी मारेंव भाजी फूल, तोरे चढ़ती जवानी के दिन हो, चिरैया ला के गोटी मारेंव। ये होगे। अउ कांदी रे लुए कड़क बोझा, कांदी रे लुए कड़क बोझा, तोला गजब घोरेंव, मेड़े के ओझा काया सदा फूल। ये होगे हे। अउ इसने हे दो तीन गाना, तो याद करे ला पड़ही, अब बड़ दिन होगे हे। हाँ, हाँ। अलग-अलग विधा के जैसे बात करबो, हमन ह छत्तीसगढ़ में गीत संगीत हमन ला सुने बर मिलथे, चाहे वो छत्तीसगढ़ी पारंपरिक गीत हे, कर्मा, सुआ, ददरिया, पंथी, जसगीत, सबो विधा में आप मन के काम होहे सर? सब में। एखर जैसे पंथी होगे, पंथी गुरु घासीदास बाबा के तो मैं कतको सॉन्ग करे हूँ। अउ ददरिया, कर्मा तो हमन करतेच हन। ओखर अलावा में छत्तीसगढ़ में होली गीत भी मैं करे हूँ। जी। बहुत अकन होली गीत है मोर। अउ पाँच छः ठन मैं बिहारी, जो बिहार के एल्बम है, भोजपुरी एल्बम, वो करे हूँ। क्रिश्चियन मन के तीन चार एल्बम करे हूँ। तो ऐसे इसने सब कर डारे हूँ। जतका अपन लोक संगीत के रंग है, कला के जतका रंग है, कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, सब। सब में, हाँ, मिल गए हो। सब में मिल गया। मैं एकदम अपन काम से मैं संतुष्ट हूँ। मोला खुशी लगथे कि हाँ भाई, करें। सर, वो समय जैसे बात करबो, आप मन ह काम करो इंडस्ट्री में, तो पारिश्रमिक के भी हमन चर्चा करबो, तो वो समय कैसन टाइप के रहा है? जैसे कलाकार मन जब काम करे तो कलाकारी बस करत रहे हो कि वो समय और कुछ काम बूता करत रहे हो आप मन ह? मोर तो एल्बम के ही काम रहिस हे, तो फुल टाइम एल्बम के काम रहिस हे। मैं सवेरे निकलते हूँ, रात के 8 बजे आते हूँ, रोज के मोर ही काम रहिस हे। तो एक दिन में तीन गाना, कभी दू गाना, तो कभी बरसात में जावत हन, मई, जून, जुलाई, 46, 43, इसने टेम्परेचर में भी हमन काम करे हन, तो पूरा शरीर काला हो जात रहिस हे। फिर 4 दिनों ला फिर टैनिंग हटाना है, सब जाके ठीक कराना है, इसने कर करके। पारिश्रमिक तो ऐसे है, पहली अतका नहीं रहिस हे, 400 रुपये, 300 रुपये, शुरुआत में तो वो भी कम, 200, 300, 400, फिर बाद में वो 1000, 2000, इसने सब मिलत रहिस हे। आजकल के पता नहीं, आजकल कतका हे, कतका मिलत हे। आजकल आप मन ला ऑफर आथे कि नहीं? आजकल अभी थोड़ा कम हो गए हे, पर फिर भी कॉल आतेच रहिथे मोला कि भाई सर आप खाली हैं कि आपके पास टाइम है, ये गाना है। पर थोड़ा सा अभी मैं फैमिली को थोड़ा सा मैं सोचता हूँ कि बच्चे थोड़ा सा जी। हाँ, हाँ। बच्चे के जिक्र करे हो सर, आप मन के परिवार में भी कौन कौन रहिथो, के झन बाल बच्चा हे? हाँ, मोर दो लइका हे। एक झन बड़े, छोटे, बड़े के नाम लक्ष्य हे, छोटे के नाम दक्ष हे, वाइफ मयूरी, त हम चार झन अभी रहिथन। छोटे परिवार, सुखी परिवार। जी, जी सर। हाँ, हाँ। बिल्कुल। सर, अपन मन ह जैसे देखथन, एल्बम में भी जैसे कुछ जो कलाकार हे, ओमन काम करथे, ओमन इंडस्ट्री, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में घलोक जो है काम करथे, तो आपो मन ह भी जो है फिल्म में भी जो है काम करे हो कि नहीं, ओकरो अनुभव थोड़ा बताओ, करे हो तो। एक ठन फिल्म में काम करे हों, ओकर नाम रहिसे परदेसी होगे। तो वो फिल्म हा लगे रहिसे, पर ओतका चलिस नहीं। अउ धमतरी में तो अच्छा ओकर रहिसे, मैं गे भी रहे हों धमतरी में, तो अच्छा ऑडियंस के वो रहिसे, पर ज़्यादा चलिस नहीं है, पर ठीक है। सो सो, हाँ, हाँ, तो आप मन ला ज़्यादा जो है डांस करना पसंद है, एक्टिंग कम? नहीं, नहीं, एक्टिंग तो ठीक है, करहूँ, पर कोई सब्जेक्ट अगर अच्छा मिलही मोला, मोला ना आर्टिस्टिक मूवी के ज़्यादा है। जैसे आर्टिस्टिक कोई हिस्टोरिकल जो हो, ओमे कुछ कैरेक्टर हो, एक वइसने मोला पसंद है। जी। हाँ, हाँ, ज़्यादा तामझाम से थोड़ा रियलिस्टिक कुछ चीज़ की स्टोरी बने, कैरेक्टर कुछ हो, वइसने। छत्तीसगढ़ी एल्बम गीत मन में आप मन काम करे हो, फिल्म में भी आप मन काम करे हो, ओखर अलावा और का का मतलब में आप मन ह काम करे हो, थोड़ा होही तो ओखरो अनुभव बताओ, का में काम करे हो? छत्तीसगढ़ के अलावा, छत्तीसगढ़ी एल्बम के अलावा, हाँ, छत्तीसगढ़ी एल्बम के अलावा जैसे मोर क्लासिकल के तो मैं बताए हूँ आप मन ला कि मैं लंदन भी मैं गे रहे हूँ, अपन प्रोग्राम भी वहाँ दे हूँ, वैसने और बहुत सारे शोज़ मैं करे हूँ क्लासिकल डांस के। एखर अलावा में मोर पेंटिंग जो है वो भी मैं दो तीन जो रहिथे जैसे समारोह, ओमे मोर पेंटिंग लगे रहिसे, तो इसने बस, ज़्यादा तो अभी वो नहीं है। जी। हाँ, हाँ। आप मन के साथ में जैसे अभिनेत्री के बात करबो, ज़्यादातर कौन से आप मन के साथ काम करे? मैं करे हूँ सबसे पहले ज़्यादा मोना सेन के साथ में करे हूँ, चांदनी पारेख के साथ में करे हूँ, अउ इसने दो तीन अउ रहिसे, मोना सेन के साथ में तो अब बहुत अकन है मोर। ज्योति पटेल, ज्योति पटेल हे, ओखर साथ में काफ़ी काम करे हूँ मैं ह। अउ रेखा करके रहिसे, पल्लवी विश्वकर्मा रहिसे। अब एक मन तो शायद इंडस्ट्रीज में नहीं है, ओखर मन के साथ काम करे हूँ बहुत। बाकी वो सब साथी कलाकार मन के साथ आप मन के बातचीत होत रहिथे कि नहीं सर अभी? अभी तो मोना सेन से होथे बातचीत, चांदनी से कभी कभार हो जाथे, बाकी तो फिर सब तो सब अपन अपन काम में बिजी हो गए हैं। जी। तो आजकल नहीं हो पाए ज़्यादा बात। अभी आप मन ह वर्तमान में कहाँ रहिथव अउ का काम बूता करथव? मैं ह अभी तो, मोर निवास हे डीडी नगर में, रायपुर डीडी नगर में रहिथों, सेक्टर 3 में। अउ जॉब मोर है दिल्ली पब्लिक स्कूल, सेमरिया रायपुर में, वहाँ मैं डांस टीचर हूँ, पीआरटी। जी। तो 2007 से मैं ज्वाइन करे हूँ। 2006 के पहली मैं कंटिन्यू काम करत रहे हूँ एल्बम के। जइसने मोर जॉब लगिस हे तो फिर मैं मैनेज नहीं कर पाया हूँ ज़्यादा, क्योंकि हर एक दिन मोला स्कूल से आके मैनेज करना, फिर शूटिंग करना, तो दोनों नहीं हो पात रहिस हे। एकर कारण मोला ड्रॉप करना पड़िस हे। आप ड्रॉप करे हो तो फिर और इंडस्ट्री से आप मन के फोन वोन कॉल लगातार आवे कि नहीं सर? आत रहिस हे, 3-4 साल तक तो कंटिन्यू कि सर आप कैसे कर रहे हो, आपके लिए गाना निकाल के रखे हैं सर, आपका डेट यहाँ पे है। तो जेन मन ला मैं डेट दे रहे हूँ, ओखर काम ना मैं जल्दी जल्दी निपटा दे हूँ भाई, कि अब मैं नहीं कर पाऊँ ज़्यादा। तो फिर कई मन नाराज भी होइस हे, कई मन मोला बोलिस भी, "ऐसा मत करो, इतना अच्छा आपका चल रहा है।" लॉन्ग टाइम के लिए तो थोड़ा सा देखना पड़ेगा। एक तो इसमें कहीं इनकम ऑफ सोर्स प्रॉपर नहीं है, है ना? तो फैमिली जब आ जाती है तो सोचना पड़ता है, इस वजह से। जी, हाँ। कहीं ना कहीं मजबूरी में। हाँ, वही एक, कहीं ना कहीं फाइनेंशियली जो होती है, एकरे कारण मैं ह फिर मोला फिर अपना ट्रैक चेंज करना पड़िस हे अपन। बाकी तो आज भी मैं बहुत प्यार करता हूँ। और अच्छा अगर गाना मिली, जैसे प्रेम भैया के गाना मिलही, आकाश तो मतलब कॉल करतेच रहिथे, और जैसे अच्छा काम मिलही तो मैं जरूर करहूँ, अपन टाइम निकाल के करहूँ। जी। हाँ, पर वही है, ओमे मोर संस्कृति दिखना चाहिए, छत्तीसगढ़ के मोर वो दिखना चाहिए, तब तो फिर कोई बात है। फिर वो, फिर जाओ, थोड़ा ठुमका लगा के आ जाओ, वो काम अब नहीं हो पाए मोर से। पहले ही करत रहेन, पर ठीक है, आजकल थोड़ा अच्छा मिलही तो जरूर करहूँ। जी। शूटिंग के दौरान एक आध जगह के एक आध गीत के जैसे शूटिंग करत रहे हो आप मन ह, तो कुछ ऐसे नोक झोंक, मतलब हल्का फुल्का जो हंसी मजाक, हंसी ठिठोली ऐसे बात करबो, कोई यादगार ऐसे गीत के दौरान शूटिंग के समय याद होही, जेला हमेशा आप मन ह कहीं ना कहीं याद करत हो कि ये गाना के शूटिंग करे बर गे रहेन त खूब मस्ती करेन। हाँ, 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 याद, हाँ। थोड़ा अनुभव। तो इसने तो बहुत सारे गाना है, पर हमन एक अंबिकापुर के गे रहेन, वहाँ पे देवी माँ के मंदिर है, तो वहाँ पे हमन जब शूटिंग करत रहेन तो एक बंदा एकदम बैठे, आके बैठ गे रहिस हे, अउ मोर से एकदम बातचीत, अउ सब मन एकदम चुप, वही मोर से बात करत। अब बाद में पता चलिस हे कि वो नक्सली हे, अउ एकदम ओखर मन के सरदार रहिस हे। अउ मोला बोलिस कि चल, आप घर चलना है आप मन ला, कि हमारे साथ में बैठ के खाना वाना खाहू, ऐसे ऐसे करके। बाद में मोला सब समझाइस हे कि ये नक्सली है, अउ एखर से दूर ही रहना ठीक है। फिर मोला समझ में आइस कि भाई ये तो, बाद में फिर मोला हाथ जोड़ के बोले, "नहीं भैया, अब नेक्स्ट टाइम आहूँ तो जरूर जाहूँ" करके। अब्बड़ यानी बहुत ज़्यादा, बहुत इम्प्रेस जैसे हो जाथे ना कई मन कि नहीं भाई चलना है, चलिए घर चलिए, बैठ के खाना वाना खाते हैं आराम से। बाद में पता चलिस कि वो नक्सली रहिस हे, तो फिर मैं बोला, "यार ठीक है," ऐसे करके। जी। हाँ, तो ये तो, बाकी तो फिर इसने बहुत सारी चीज़ें हैं उसके लिए। जी। हाँ। शुरुआती दौर में तो मोबाइल फोन के उतना चलन नहीं रहिस सर, जमाना नहीं रहिस, जब आप मन ह शुरू करे एल्बम और आप मन के जब हिट होत गिस, लोगन मन के बीच आप मन के ज़्यादा पहचान होए बर धरिस, तो बहुत आप मन के पास चिट्ठी भी आत रहिस होही सर, लड़की मन के, बहुत ऐसे, तो एक आध कुछ किस्सा होही, थोड़ा बहुत बताओ सर। इसने है कि पहली तो लैंडलाइन रहिस हे। हाँ। तो लैंडलाइन में, हमर घर में जब लैंडलाइन रहिस हे, तो मोर नंबर जब लैंडलाइन के बहुत लोग ले ले मोर से, तो जब फोन करे तो मोर मम्मी सबसे पहली फोन उठाए। "हाँ, कौन है? क्या काम है? नहीं है, बाहर चले गया है।" और ओकर बाद मोला का मोर मम्मी बखाने, "एकर फोन आए रहिस हे, वो पूछत रहिस हे, एकर फोन आए रहिस हे, हम तो पागल हो गए हैं तेरे कारण," ऐसे करके। तो वो दौर तो एकदम वो रहिस हे, क्योंकि उस समय तो उतना ज़्यादा नहीं रहिस ना एल्बम मन के। अब एक ठन, दो तीन झन हन, जैसे हमन मन कलाकार रहेन, मैं हो गए, मैं हाँ, बंटी चंद्राकर रहिस हे, तो ये दो तीन झन इसने बस, ज़्यादा तो नहीं। तो बहुत, जहाँ भी जान हमन, जो पेन में, कॉपी में, हाथ में, नोट में, जहाँ पे ऑटोग्राफ ले सकते, सब ऐसे। एक आध ठन कोई एकदम जबरा फैन के कुछ याददाश्त होही, जो कुछ घटना हो, एकदम नहीं, जो नहीं, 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 इसने कोई नहीं रहिस हे। तो यहाँ के तो छत्तीसगढ़ के जो मनखे मन सीधा साधा है ना, ज़्यादा तो ओतका अपन भावना मन ला दिखाए नहीं हो मन, तो बहुत अच्छा है। जी। हाँ, हाँ। शूटिंग के दौरान आप मन कहाँ-कहाँ गे हो सर? छत्तीसगढ़ के अलावा अन्य जैसे बात करबो जगह में, तो छत्तीसगढ़ी गीत के शूटिंग बर कहाँ-कहाँ आप मन ज़्यादातर गे हो? लॉन्ग में तो हमन गे हन, गैंगटॉक गे रहेन। तो गैंगटॉक में पूरा हमर एक महीना के रहिस हे ट्रिप। तो यहाँ से हम लोग, हमन मीन्स पाँच-छः आर्टिस्ट मन गे रहेन, अउ जो फीमेल कलाकार रहिस हे, वो कलकत्ता के रहिस हे सारी। तो एक महीना गैंगटॉक में हमन रहेन, ओखर ऊपर भी लद्दाख वगैरह गे रहेन। कौन से गाना के शूटिंग के रहिस हे सर? ये रहिस हे, गाना है मीन्स चल ओ ढरिया जाबो, ऐसे करके मोर गाना रहिस हे। और बाकी की तो रहिस हे, पर बहुत अच्छा गाना रहिस हे ओमन। तो वहाँ हमन शूटिंग करेन एक महीना, तो वहीं रहेन लद्दाख में, गैंगटॉक में। जी। तो वो बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे हमर मन के। निशांत उपाध्याय, जेन अभी नहीं रही है ना, अभी एक्सपायर हुए हैं निशांत भैया, तो वो रहिस हे कोरियोग्राफर, ओकर संग में गे रहेन हमन। जी। कभू सर आप मन हा मुंबई के ओर रुख करे के ऐसे इरादा करे रहो कि नहीं, कि या फिर करे हो, कुछ अनुभव बताओ सर। मैं तो कभी सोचे नहीं हूँ मुंबई के बारे में, क्योंकि मोला पता है वहाँ हजारों आथे, हर स्टेट से आथे। वहाँ फिर पहचान होना, सब होना बहुत ज़रूरी है। तो जतका मैं मेहनत वहाँ करहूँ, ओकर से अच्छा मैं अपने छत्तीसगढ़ में करौं, यहाँ के संस्कृति ला पहचानौं, यहाँ के काम करौं, यहाँ के चीज़ ला सीखौं, ताकि आगे मैं अउ अपन आने वाले पीढ़ी ला प्रदान कर सकौं। जी। है ना? तो ट्रांसफ़र तो करना ही है। मोर लइका मन ला मैं ट्रांसफ़र करहूँ, अब मैं वहाँ जाके चल दूँ तो यहाँ कौन संभाली फिर? जी। है ना? तो मैं कभी ट्राई ना, सोचे भी नहीं हूँ कि मैं मुंबई जाहूँ, कुछ करहूँ, नहीं, नहीं। काखर साथ काम करे हो आप हा, तो आप मन ला ज़्यादा अच्छा लगिस हे? काखर, मतलब, अनुभव, कौन के डायरेक्टर? मिथिलेश भैया, प्रेम भैया, भूपेंद्र साहू जी के बहुत अच्छा काम है, बहुत अच्छा। और ऐसे यंग जनरेशन में प्रकाश राठौर जो है कैमरामैन, जानत हो आप मन, प्रकाश हो गए हे, और आकाश के भी काम बहुत अच्छा है। तो ये मन तो बढ़िया है, बहुत अच्छा है मन। हाँ। सर, आप मन ला का ज़्यादा पसंद है? आप मन तो एल्बम में तो डांस करथव, ओखर अलावा अपन निजी जीवन में जैसे बात करबो, का करना आप मन ला पसंद है? निजी जीवन में मोला पेंटिंग के मोला बहुत शौक है और सिंगिंग के बहुत शौक है, तो मैं बस, ये काम मोला अच्छा लगथे। काखर गाना सुनथो सर? का आज हिंदी में बात करना या फिर छत्तीसगढ़ी में, काखर गीत आप मन ला ज़्यादा पसंद आथे? मोला पुराने ज़माने के जैसे लता मंगेशकर हो गए, मोहम्मद रफ़ी साहब हो गए हैं, किशोर कुमार जी, आशा भोसले, ये मन के गाना। छत्तीसगढ़ी में जैसे मिथिलेश भैया के गाना मोला बड़ा अच्छा लगथे। अउ कविता वासनिक, एखर मन के गाना, अलका चंद्राकर जी के गाना है, अउ ममता दीदी के गाना तो है ही है, ये मन ला मैं सुनथों। जी। बहुत झन ऐसे कलाकार रहिथे, ओमन जब इंडस्ट्री में आथे त काफ़ी कुछ स्ट्रगल करे बर पड़थे, लेकिन आप मन ला आसानी से हाँ, मिलिस। बहुत आसानी। मैं तो कभी सोचे नहीं रहे हूँ कि मोला छत्तीसगढ़ी में अतका काम मिलही, अतका प्रोत्साहन मिलही, यहाँ के जनता मन के अतका प्यार मिलही। अउ आज तक मोला छोड़े, 2006 में मैं छोड़ चुका था, तो आज तक मोला लोग याद करथे, आज तक मोला मिलथे तो अब्बड़ एने अतका प्यार मिलथे ओकर मन से, कि ये जन्म मैंने कुछ किया है, मोला ऐसे लगथे। आज भी कहीं जात हो तो एकदम एक मासा वाला हमर हीरो। आज भी ऑटोग्राफ लेते हैं हम। जी। हाँ, अउ हाँ, सेल्फी के जमाना है, सेल्फी लेते हैं, अउ फोटो खिंचाते हैं, ऑटोग्राफ लेते हैं। तो ये बहुत है, मोर बर तो काफ़ी है अतका। मासा आप मन के लकी मानथो कि नहीं सर? हाँ, ये मोर गॉड गिफ्ट है। तो ये, अउ बहुत सारे मन तो सवाल भी करथे कि सर, ये ला निकाल काबर नहीं दो। मैं बोलता हूँ कि ये गॉड गिफ्ट है, ऊपर वाला मोला दे है, ओकर पीछे भी कोई कारण होही, है ना? तो मैं नहीं चाहूँ कि एला निकाल दो, ये जब तक है तब तक रही। जी, हाँ। ऊपर वाला दे हे तेला। हाँ, ये गिफ्ट है वो। जी। जी, हाँ, सर। हाँ, हाँ, हाँ। एकदम दिल के करीब कोई गीत होही आपके सर, चाहे वो आप मन के ही एल्बम के हो, चाहे फिर कखरो। हाँ। थोड़ा गुनगुनाते हो सर, काबर आप मन बोले हो कि मोला गीत गाना भी पसंद। तो एकदम बढ़िया एक आध ठन गीत सुनाते हो, ओकर बाद अउ गोठ बात करबो। हाँ, हाँ। हिंदी? आप ला जो एकदम पसंद है। हिंदी पहले एक सुनाता हूँ। जी सर। क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुझे, वो मेरी ज़िंदगी का आखिरी दिन होगा। क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा। बहुत सुघर सर। तो सर, आप मन रिकॉर्डिंग करवाओ कि नहीं, आप पे आवाज में एकाध ठन के? नहीं, नहीं, इसने तो मैं कभी सोचे नहीं। देखिए, बहुत सारी चीज़ होती है जिसको पब्लिकली हम लोग नहीं करते हैं, वो मैं अपने लिए गाता हूँ, मुझे बहुत अच्छा लगता है। तो बहुत सारे गीत हैं जो मेरे दिल के बहुत करीब हैं, ये तो ऐसे ज़बान पे आ गया था, मैं गा, बहुत अपने लिए मुझे खुशी होती है इसलिए। जी। हाँ जी, हाँ जी। सर, आप मन के शादी लव मैरिज हो है क्या अरेंज मैरिज? बहुत सारे लोग, बहुत मनखे मन पूछते हैं कि लव मैरिज है सर आपकी, आपको देख के लगता है कि आपकी तो लव मैरिज होगी, पर इसने नहीं है, मोर अरेंज मैरिज है। मोर घर में जो दीदी मन रहिस हे, जोन पसंद के रिहिसे मोर, तो मोर जो बेटर हाफ है वो एकदम मोला समझ के, बहुत अच्छे से मैनेज करके एकदम। तो अतका मैं सोचता हूँ कि अगर मैं लव मैरिज अगर होती मेरी, तो शायद मैं इतना फ्रीली और इतना वो नहीं कर पाता, क्योंकि आजकल तो मैं देख ही रहा हूँ, जी, जी। जहाँ लव है वहाँ तो सब चीज़ दीन दुनिया से ही कट जाते हैं, जी। है ना? और हम लोग क्या है, फैमिलियर हैं, तो सबको ही लेके चलना है। तो मेरी जो बेटर है, वाइफ है, बहुत। सर, कौन से सन में होए हे सर शादी? 2014 में, हाँ। नहीं, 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 2014 नहीं है, 15 में हुआ। नहीं, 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 मेरी 2013 में। 2013 में हुई है। जी, अच्छा, एल्बम वो समय तो छोड़ ही दे रहे हो आप? नहीं, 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 करत रहे हूँ मैं। 2013? हाँ, सॉरी, उस समय, हाँ, एल्बम्स के छोड़ दे रहे हूँ वो टाइम। वो टाइम भी आत रहिसे बहुत सारे, और मैं करे भी रहे हूँ, एक आध जेकर मन के काम पेंडिंग रहिसे, ओखर निपटाए हूँ। लास्ट एल्बम कौन से रहिस होही सर, आप मन के सबसे आखिरी अभी बात करबो तो? सबसे आखिरी मैं 2018 में करे रहूँ। एल्बम के नाम नहीं पता, पर आकाश चंद्राकर के काम करे रहूँ, आकाश रहिसे। और मैं दिलीप बैस के कोरियोग्राफी रहिसे आकाश में। जी। हाँ, हाँ। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो हमर संग, अपन जीवन से जुड़े हुए बात मन ला रखे हो हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। अउ कुछ आप मन के विचार होही तेला बिल्कुल बोल सकत हो सर, बिल्कुल। बेरा में। हाँ, thank you so much, आप मन आए हो अउ अतका साल बाद मोला याद करे हो, एखर बर मैं मितान चैनल के बहुत बहुत आभार प्रस्तुत करत हूँ। अउ जतका मोर संगवारी हे, मोर चाहने वाला हे, ऑडियंस जेमन मोला देखना चाहत रहिसे, ओखर भी मैं आभार व्यक्त करत हूँ। धन्यवाद।